बड़खा दादा ई जहा दोष करिछे डोन पाइबा मुई तो डोन पाइबी बोलतो इता के तू बिया हेतिलु रानी भाबरे नै से बरंग गोटे दासी भाबरे ई पिला दुईटा के लालन पालन करबा लागे तेनु करी ई दासीर कोलाने तू फांसीटा लगेई दे गो बड़खा दादा ठीक कहिछु बलवंत ए कहानीटा को अविलंब फांसी दे दे पागल साला बुढ़ा हाथी चुप कर लक्षणी जड़ हाथी मो बड़ भाई को चढ़ हाथी बड़ू सुनाई अरे मते पानी टंकी बोली कहूनु तू पानी टंकी आवाजी तुम दुई भाई को जमर भी छाड़ी मते जमर छाड़ी अरे फांसी दे मारे दे पुत्र सारंग तरंग डहानी भागेला प्रेम कहानी डहानी भागेला प्रेम ए बड़खा दादा आरो गोटे लोग मते सहजा है छे ए कुट चक्रांत करबा लागी कैसे शेयर के नहीं से बड़खा दादा जे छुआ दिनु मोर संगे संग होथिला मंत्री हेमी बोली कितनी आशा करिथिला रे बड़खा दादा शेयर के नहीं से मोर छुआ दिनर मोर बालुत कलर सान है नोटिया नटवर के टकियानो ए नटवर सला के पचारो नटवर कोथि छी नोटिया अरे टकियानो रे नटवर के मार के बुरे भुरसा मुड़ा फोटा चश्मा लम्बे छा आरे मेटो कपाल फाटू ए नोटिया अरे सला दुर्गेश्वरी के फांसी दिया गला न तुई मरबू रे सला मुई फसमी हेतिले मके के बुद्धि दिथिलु रे मेटू कपाल फाटू छिना छका देखले घिचु फटू হয় रे हल्दी बाटू हे बने तरकारी तेल भात हेतिले धरसु चटू हे का बोली करी मके बुद्धिटे देलु खराब बुद्धि देलु का खराब बुद्धि कहू छे बने खबर सेनापति सुनो इथर आर कथाटा बड़ा डेंजर सेनापति सुनो इथर आ तापरे कोन कहि देलो छानी बसला कुआ हो रजार दुईटा छुआ बुआ दुईटा पिला जुआ आउ तापरे सेमान के चलती चलती मर्डर करो सेनापति सुनो इथर रजार पाट रानी हो नाम दुर्गेश्वरी हो नाम दुर्गेश्वरी ताके चलती पोटा पोटी करो ताके चलती फसा फसी करो ए मारो मारो रे चला
भली चेरे सोला लम नखा भुरसा मुड़ा फोटा चश्मा तोर तोर दाढ़ी और मेछा के 24 घंटा सुआरू थिलु भली छी मार एंता देलो ई पिला की तार दाढ़ी मेछा खोजली जाई जे भली चेरे कपाल फाटू बोले ना एबे मोर पाली पड़ला ए बड़का दादा सत्य गले त्रेतया त्रेतया गले द्वापर द्वापर गले पड़सी कहीं कली मोर बड़का दादा गो द्वापर परे पड़सी कहीं कली तू हेउछि से कलीरा एबे पड़ीला मोर पाली हो दियो दियो होल होले एबे पड़ीला मोर पाली हो दियो दियो होल होले मोर पेटे दियो के हुरसुली हो मोके गुला गुला दियो गिलीगा मोके घिनी दियो भोजा मुख बुलीगा मोके बुले नियो मोझार खोलीगो मोके एनुन तेनुन दियो पेलीगो ठेलीगो दियो दियो हुलहुली नहीं गो दादा मक्सिर मास जाई करी पूस मास एलानो छे छे छेरा अरे देखो तो ई मेहजी माने भरमी भरमी करी हुलहुली दउछन अंधारुन जे ना गो कातिर लगी हुलहुली दउछन गो तो खुशी रे माने खुशी है कि हुलहुली दउछन मोर के खुशी रे दादा तो खुशी होछि काई तो पाई पराती जीवर तो के लाज नहीं और मोके शरम नहीं रे भुसका दादा हेतकी दिन हेतकी काल मोर लगी तो महजी गोटे नहीं मागी गलु पांजी खड़ी गोटे नहीं सुजालो निश्चय देबो अरे यादे कहूचु तोर बरात दिन नौजु बोली करी तो के पाप लगवारे ओकरिया दादा मोर बुआर संपत्ति नहीं देलु गोटे लोग कहूचु अरे तु यार मुई गोटे माँ बेटुन जन्म अरे तुई रुधिर कोणे देला के मुई जन्म हेली तुई राइजे रजा हेलु अरे दिन दिन रे मुई राइज के जगली तोर भुसका भुसका गोड़ हाथ के मुई लड़की लड़की मरती है गागर सुखी गला भुसका बेटा बड़ बेटू लम में जा मिटका मारू तुई गोटे छाणी करी दुईटा मैजी बिया हेलो गोटे पद्मावती और गोटे दुर्गेश्वरी मके केन लीलावती हरावती प्रभावती एमतीटा गोटे बिया तो गोटे रेई कि जो सुचाटा सुनिने तोर दंड कैटा तो पाई उचित दंड हेउछि समस्त राजकीय वस्त्र अलंकार खोली भिखारी बेसरी चली जा मो कर्नाटक राज्य छाड़ी मु नहीं खोलेगा नहीं खोले खोली ने हे टेरेस आरी टेरेस तो गोला मुड़ा बाजार नु आंबुआ गिनी देइथिला आर तू टरे कहउछु रे मिटका मारू ए खोली मुना नाही दिन के साथे तोर तोर मेछा के स्वारू छु बाल के कलर करू छु 15 थर बुढ़ा हीरो खोली ने नहीं खोलेगा तो के तोर संगे गोल लागबे पेन पीपी गोल लागबी कुकरा हचला पर गोल लागबी ए हमर दुई भाई गोल लागमु केन जदी छड़ाई हेलो तार टोटी मारमी नहीं खोलेगा खोल का खोल बूढ़ा भुजका बड़ बेटा ए दादा सबू खोली दे रे दादा सबू खोली दे ठंडा दिनर कथा शीत दिनर कथा हे भितरे छोटा गोटे पिंदी छेनी खोली देबो ने समस्त पोशाक खोलिबा पड़िबो हे भितरे छोटियाटा गोटे पिंदी छेनी खोली देबो मगे ए नेले कोला मुडार लोग मगे नहीं छाड़न नरदी पोलामी मांझेर डोंगरी गुड़ा लेथेर ब्रिज के भी टेकी दी पारे और तार परे गुमा घाटी बाटे नीचे मोगरा गुड़ार कोयल कोयली करी महालिंग दी करी कुरसुर डायरेक्ट पूरा फोरवे बस बसी करी भवानी पटना हेडक्वार्टर जिमी देखो तो के नी छाड़े खोली चुना नहीं ने गाने तुई बिया हला दिनटा एटा देखो बराती दिनटा सजाई कर रखी जे ने गायबो कुलो मोके खेमा करी दे गो मोर भुसका दादा
ক্ষমা করি দা ক্ষমা নাই কলে তোর পাহা তলে মোর টটি দেখা গোড় মারি দে মোর টটিকে পিচকি দে বড়নখা বড়কান মোকে ক্ষমা করি দে গো বড়খা দাদা ক্ষমা করি দে মোকে ক্ষমা করি দে গো বড়খা দাদা ক্ষমা করি দে ক্ষমা নাই কর তোর পাতলে ক্ষমা নাই কর তোর পাত টটি দেখা গোট মারি দে মোকে পিচকি দে মোকে ক্ষমা করি দে গো বড়খা দাদা ক্ষমা করি দে ক্ষমা করি দে এ দাদা তোকে পাপ লাগবার রে বড় মেচা আমাকে এ আগো আগে যেতকি দিন মুই তোর ভাই থিলি এবে মোকে বুহেন বলার কেন গানে তোর ভাটো লাগি গড়ে মোর গেলেই ভেন এ পিলা মনে কাহেলা মোকে ননা বলি করে ডাকলে নিহে তারে মুলমুলু হাতা আরে নুয়া ভুয়াসন ভানজি আগো মোকে বড়মা বলবু রে টুকে মোকে গুলগুলা করুছ যে এ বড়মা এ ভানজি নি গো বড়মা নি বলবো লাজ লাগছে মতে রে মা এ বড়কা দাদা আগো শুনো তো আগো ছাড়ি দিও তমে মোকে গো আর থাই পোলামি মুই ডংরি গুড়া যাবি না আর থাই পোলামি মুই ইনো কে গা আছে গো তোমরার জগন্নাথ মন্দিরকে জিমি আর পরি দেবি যা বল মতে আগো ছাড়ি দিও তমে মোকে গো ছাড়ি দিও তমে মোকে গো থাই পোলামি ভলিয়া শরণ পশু চেতমকে এ বড়কা দাদা মতে ছাড়ি দে গো নাই হে মুকুটর লাগি তো তুই মই কোল লাগিছ রে মুলকি হসা মারু আন কনরি গোটে ঢুকা দুই ভাগ কর্ম তো কর্ম কনরি নে মুকুটকে তুই গোটে ভাগ নেবু তোর ভুসকা জঙ্গে কি পেনরি নে পিনবু আর মুই গোটে ভাগ নেবি ডোর পট করি করবি মোর হাতে বাঁধবি মনে রাখ মুকুটর সম্পূর্ণ ভাবে অধিকার আছে মোর জ্যেষ্ঠ পুত্র সারঙ্গ ওহো তোর সারঙ্গ পিলা রজা হবা বললু আর তরঙ্গ কেনতা করবা তুই বই জানতা দুই ভাই তুই রজা হইলু আর মকে খুয়ালু আলু গুন্ডা হে পিলা রজা হবা খেবু না পদেক বি কই নি লগর পিলা মুলমুলুছে এতকি ভাল পাইছু গে তোর সারঙ্গ আর তোর দদার বউ কেনতা ভাল পাইছু সারঙ্গ তরঙ্গ দুইটা পিলা পয়লা যে কেড়ে করব ছি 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 তোকে লাজ নি রে দাদা এই পিলা ছুয়া জন্ম হেলা দিনে মুই তো রাইজ নে নিথেই তোর রাইজ কে চকিয়া বসিছিলি পাঞ্জি খড়ি দেখালু কেন বামন কেন বেরাগি নাক দেলাগা সারঙ্গ তরঙ্গ বলি করি হেমতা না দেশন ই পিলা মন না তুই রঙ্গ রঙ্গ বলি ওর বেনি পুত্রକୁ রঙ্গ কହୁଛୁ দেখো আগে মনে সারঙ্গ তরঙ্গ ধরি নিও বলো তো দন্ত সোয়াগের সাকে কাটি দিও
তোকে কাটি দিও কানা রহলা রঙ রঙ রহলা কিনি ই পিলা মনকে রঙ রঙ না দিছে চুপ কর রঙ পিলা তো পাইছু ই পিলা মনে কেমতা গীত কে समझेंछु नके दे सोनीते मान का गीत गो एमा पा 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 तू बर्तमान गाइबू हिंदी गीत गास पिलामने गाइबू मुई हिंदी गीत गासी हिंदी गीत मुई ने गा ए बरदादा कह मोके बिया करी दीती तू मोर पिला जुआई दी तू कौन अधिका करि थांतु केंता ना दी थी चिंटू पिंटू रिंकू पिंकू आकाश प्रभास विकास सुनील अनिल समीर अमर हैं केंता केंता नाम ने उमा रमा आर केंता केंता खिती प्रवीण सुशील केंता नाम दी थी मुई ठीक अछि एबेरी बिया करी दे परिशेष रे गोटे रेखि जीवु तू ही सुनाई कुसिया घर नहीं डाकलू रे मेछा मुई मोर पिला चले तो के कुसिया घर डाक निश्चय जीवु जोचे गोला मुंडा रे ऑफिस डाकियान मी तोर आर मोर समान भागे बा गोल गोला करिछु मके बाड़ी बाड़ी ठेसिछु आर ए ऑफिस आर फांडी ने जे कर केस करमी ठीक अछि काहे जे मते करसु गुल्लू का होल तोरे मेची माए देखो अरे बुआ एतके गुलगुलाई कर गीत गौचे शीत मासर दिने पोच वाट के जोचे घुस कर खोसरे दोचे ई ब्लाउज के टाइट टा नहीं से ढीलटा काहे जे मते करसु गुलु गुला गो ए बड़ददा नाई देलो खेत की खोला किछि देबी रही तते अरे गुलगुला काहे जे मते करसु गुलु गुला गो ए बड़ददा नाई देलो खेत की खोला ए बड़ददा नाई देलो खेत की खोला काहे जे मते करसु गुलु गुला गो ए काहे जे मते करसु गुलु गुला गो ए बड़ददा नाई देलो खेत की खोला ए बड़ददा नाई देलो खेत की खोला ए बड़ददा तोर ऊपर मोर डाउट लागुचे रे भोरसा मोड़ा तोर ऊपर मोर डाउट लागुचे मते जनता आज्ञा गायमी समलपुरी गायमी काना तमर गोला मुड़ा गाने 9 बाजले गाना बेल बुलले निसर मेलोडी बोलছে আর ডাকিয়ে নো শৈলা লোকমনকে ডাকিয়ে নো যা নাটনি দেখিলে সারাজে ओए सतना ডাকিয়ে নো समलपुरी गायमी गाई दे केल बाहर लाटा भी गायमी समलपुरी देखबो ए भोरसा मुड़ा ने का धर खाइबो 10 टका नहीं दे गीत कोड़े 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 बड़मा गो गाई दे समलपुरी गाई दे ए बड़मा कहे लागो बरखा टुकेल देखो गो आमके ना चिबार अछि इतलाई समझ कि दागो आगो मुई भाबुतली ई बुआ सेंटा कुंदीटा बडी करियो तुमे कुंदी नै सगो ए बरखा कहला आगो बरखा बिला कुआ देखो तो मते टिके डाउट लागसी नटिया ए नटिया कितिर मितिर चटिया धान जगिथिला नटिया नटिया धरिला बाड़ी रे चटिया गला उड़ी आतरे भुरसा मुड़ा तोर उपरे मोर टिके डाउट अछि मगे तो डाउट लागे सब खुली देले
তোর গোটে জিনিস খালি খুলবি মতে ডাউট লাগুছে রে এক হয়তা বামন বুড়ার পয়তা ফোটা চশমা লম নকা কা হেসি গুনিকা ସବୁদিন তো এমতি হেসিন কা হবা গুনি রে সমদি এ সমদেন কেনতা হেসি রে মাহালোক ঘিচি দউছে গা ঘিচি দউছে এ মাগো এ টাংরুমড়া রে সারা গেম খেললু মোর সঙ্গে রে এ নরেন্দ্র মোদি সকাল বেলা বমকে যাবো দাদি আর ফিরলা বেলে তোকে বলমি দাদি মোকে বলবি সমদিরে দাদি মোকে ঠকি দেলু রে কালিয়া মিন তোর লাগে মুই চারি হউছে রে চারি হউছে ন তোর নকলি বালকে বলা और खा भाजी साग पर खा এ বড়কা বিলা কাহেলা আগো মোকে ছাড়ি দিও বিলা নাই নাই তুমি যদি মোর বাহারে গীত গাই নাইলে তোমাকে ছড়া ଯିବା কাগি জানসি রে পিলা তুমি যাহা গীত জানিছ তাহা কো হেলা রজা ঘর পো কাগি জানবা বলছে মুই কেবে কে বাহাল কে যাইছে কি বিহা বজা সালে নাচি যাইছে মুই তো রাজমহলে রহবা লোক মতে তুই গা সম্বলপুরি গীত বলছি যে মুই জানছি হা গো তথাপি গাইছি বলতো হে পূর্ণা কালিয়া সম্বলপুরিতে গাই দেমি তোমার বিহা করে মুই গাইমি রে পিলা হ্যাঁ কেবে সুজিবা বিহা লগন সেটা কই দেন কেবে সুজিবা বিহা লগন ই মাগো এ ভাঞ্জি ফটা দর্পণ তমকে করিছিল আমকে মন গো ই ভাঞ্জি দেখত এন্তা নাচিনি টেকে বলছে আগো ভাঞ্জি তুমি মেলোডি নাচু বলছিলে মোর পিলা লাগে মুই বিহানি করিথিতি ভাঞ্জি রজার ঝি গোটে মাগি দিথিতি এ না না মই তো তাঙ্কার ডান্স দেখি ফিদা হই গলি গো তুমি তাকে ড্যান্স দেখি করবি এ ভাঞ্জি হেদিনর কথা মকে সোর লাগছি রে টুরি জঙ্গল ভিতরে তোমাকে নরদেই বলুথিনি দেখো তো ই পিলা মানে বঁচালে বঁচাই করে মকে যুদ্ধনে পরাজয় হরাই দেলে বলো তো হ্যাঁ মোর পিলাকে বিয়াইলু বলি করি মুই তোতে ভাঞ্জি বহটে বলুছে মোর লাগি খটি আইছিলে ই পিলা মানে তোতে কাকি বলি থিতে রে কাকি বলি থিতে কেবে সুজিবা বিহা লগন কেবে সুজিবা বিহা লগন রে মুয়া চল সিম্পনিয়া কেবে সুজিবা বিহা লগন কেবে সুজিবা বিহা লগন রে মুয়া চল সিম্পনিয়া আমি করিতে নূতনকে মন আমি করিতে নূতনকে মন সিম্পনিয়া দর আর পরে পালি নোয়া পড়ানে বসি করি পান দোকানে কাজে করছ ঠরা নরারে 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 এ রই কি আকার সুয়া কা বইলু সমনপুরিয়া পিলারে আউরে আউরে মাইক দেন পরে পালি নোয়া পড়ানে বসি করি পান দোকানে কাজে করছু ঠরা নরারে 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 রই কি আকার সুয়া রই কি
प्यार प्यार मैं क्या जानू रे दिल भी प्यार प्यार मैं क्या जानू रे जानी छे मुई एतकी जानी छे रे जानू तते मुई अपना मानू रे जिमा जिमा मेलोडी पाठू जिमा तुरकुले दियो प्यार प्यार मैं क्या जानू रे दिल प्यार प्यार मैं क्या जानू रे जानी छे मुई एतकी जानी छे रे जानू तते मुई अपना मानू रे तते मुई अपना मानू रे तते मुई प्यार करी छे तते मुई भल पाई छे तते मुई प्यार करी छे तते मुई भल पाई छे प्यार प्यार मैं क्या जानू रे प्यार प्यार मैं क्या जानू रे जानी छे मैं एतकी जानी छे रे तते मुई अपना मानू रे तते मुई अपना मानू रे ए लबंग लता तुमके खिला में गुपचु संगे तेतले खटा आगो ए भांजी सकाल बेला न ए राउतांगेर होटल ने खोटा खाबो खोटा